खूबी का रोलो ऐसा कपड़ा पहनल से कुल लौकत रोलो आ 74 करोड़ रेहाना नु रली हो ऐसा ऐसा दो चार गो धनिक हो जाओ लो तो भारत का अर्थव्यवस्था का बड़ा जाए सब धन विदेश में चल जाए पता ही 74 करोड़ का दहला कौन काम रहा न चनिया के रेहाना होई उनको तो चमड़े के न होई कोनो सोना के ना होई हमरा कहे के ही माने बा उनको चमड़े के न होई देखा के ले गोली उनको तो मोहब्बत न होई कि गमपत होई लो ए तेरी भाला इंडिया में तनिया कोई गोर लाखी रोइन रोलो इंडिया का पैसा इंडिया में रही तब तो विदेश गइल तो मुद्रास्फीति अर्थशास्त्र में माल फसी है लिखले रहे तहरा देश के पैसा दूसरा देश में जाए लगल बिना मतलब के कुछ आयात निर्यात बिना भइल तो तहरा देश में मुद्रास्फीति आही के बा जैसे बिहार में मुद्रास्फीति भइल बा 50% दारू से इनकम बा जोगी जी कहे न घर बन कर दे दरुइया सारा अर्थव्यवस्था का बड़ा जाए दरुइया धन के लो न पियला हां टैक्स ऑयल में सब मिलता 500 रुपया महंगा डीजल बिहार में यूपी से यूपी धनिक हो जाता का है बिहार का जितना पियकड़ बड़ा सारा माल यूपी में पहुंचावा तर कहलो दो हम जाए अब लेके निकलो भाई यूपी में डर होता रहा सब बिहार के बैरिया जाए कि बिहार तक की सिलेंडर का लाइन लागल बा एकदम लंबा बॉर्डर पर बा हेना नहीं के लाइन लागल बॉर्डर अब वही में जुलूस निकलल बा वो जब उहे भई रहे पहले हमारा रोज कम हो गए रहे आज बा मार दल से को चाकू देने के बाद में झर दो जे गिर गेले साल भर बनो रहल एक पाना काफी बा मैं चुटकुला होई मत हेल सामने भैया वाला चुटकुला भी हमका कहल जाई शिव पुराण से बनी भरा शिवरात्रि हो शिव जी के चर्चा थोड़ा सा जरूरी है ऐसा कि मल्लिकार का देश भारत हम तलाईदारी के फिर में लागो रहने हो आत्मा ना अत्याचार बढ़ गई रहे तारकासुर के कि धरती गौ के रूप बना लेली ब्रह्मा जी विष्णु जी शंकर जी सभे बेचैन रहे बाकी ब्रह्मा जी कहले कि उपाय हमारा लगे बाना आ शंकर जी ध्यान में बानी नारायण जी के लगे चलो जाके देवता लोग कहता कि हाथ जोड़ी पूजी ले चरणवई नाथ जी मानी जोईती हमरो कहनवई नाथ जी मानी जोईती हमरो कहनवई नाथ जी अब ना सहन जाता तड़का का उत्पाता अब ना सहन जाता तड़का का उत्पाता कैसे हुई हम पपिया के मरनवई नाथ जी कैसे हुई हम पपिया के मरनवई नाथ जी मन जेती हमरो कहनवई मन जेती हमरो कहनवई नाथ जी अब जाने की सारा देवता लोग प्रार्थना प्रार्थना सुन के नारायण विष्णु जी कहने की जालो हमरो बस कई कहानी बाना बाकी एगो उपाय बा भोला दानी ध्यान में बानी जब से सती दहन हो गई औ है सती मरतहर सनबर मांगा जन्म जन्म शिव पद अनुरागा तेही कारण हिमगिरी गिरी जाई जन्मी पार्वती तनु वो है सती पार्वती के रूप में पैदा भइल बड़ी शंकर जी खातिर तपस्या करतारी भोला जी के ध्यान पुरवावलो ओकरा वरदान बा कि भोला जी के मड़ी से जौन लइका होई 6 मुड़ी के तौने ऊपर बोध करी देवता लोग कहल कि अब ना लो हमने के तत्काल सेवा खातिर आई रहने जे कोनो उपाय खातिर अब शंकर जी के जगाओ दुल्हन खोजो बियाह सेट कराओ एक लगे होइलो बाल बच्चा होई तब मारी तले को बेर गर्दनिया पासपोर्ट हमने के दे दिया कहल कि चला जाओ उपाय है माचले बता दोसर करब तो जोगी है केगा तो तल को हमने के ना जाए जा हमने के दूधू को आंख बा हम करे को तीसर का भेपर लाइट है जहां खोलले के काम का बड़ा जा तो भल के काम देव के बुलावल जा आ काम देव के बुला के आई कर ध्यान पुरवावल जा जो लोग तो काजुली जो
केहू नहीं खेलो को तारा भोला बाबा ने तारा केहू नहीं खेलो को खोजी खोजी अरे बाबा रुआ बैठले पर है नहीं तो आई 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 नहीं है आई बाबा जो ले जाके लेके आओ तो वहां के अरे राम राम यही जा शिवरात्रि हो महाराज शंकर जी के पहाड़ा के तरफ पर जे के जाना रहुआ यही जे बानी अरे महाराज जाई जाई लेके आई यही जब भोला बाबा दाढ़ी बढ़ा के कतना से ध्यान में बैठल बने तारा लोग त नहीं एगो प्लास्टिक वाला कुर्सी ले लो एगो दे दिलो प्लास्टिक के कुर्सी ना ना लाइव ना आई ये कुर्सी मांगो लो यार एगो कुर्सी दे दिलो और कोठवे लौट जाना भाई बस 5 मिनट में दिया जाए हे जाई बाबा हे जाई हे जा लगाई आसन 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 बैठ जाए हैं स्वामीनाथ जी बस शिवरात्रि के दिन है पगड़ी हटा रहुआ वायरल हो जाई बाबा के जटा देखी के खड़ा भइल भी एकदम जान जाए के एगो सांप बना दो गर्दन में भोला जी कामदेव जी अपन पूरा दल साज के चलल बाड़े बहुत नहीं रखले ध्यान में हो जाई जगह भोला जी ध्यान में बैठल आंख खोलो मत केतनो के हो जगावे भोले के आंख बंद कर ली एकदम भभूत लागत है भभूत या भभूत भैया बना लिया आने कामदेव के परिल चलल बायो आने कामदेव के परिल चलल बायो अपना नगरिया सजलली हमरिया उठ जमका के नाच गावे लगली रे नाच गावे लगली किस्म किस्म के ताकि मौत बात में देख ले बन कलर हां बन कले रही तो परी भोला जी के मनवा डोलावे लगली परी भोला जी के मनवा डोलावे लगली अपना नगरिया से चलनी हमरिया अपना नगरिया से चलनी हमरिया बाबा खोलो मो करले रहो हाथ जमका के नाच गावे लगली रे नाच गावे लगली तो परी भोला जी के मनवा डोलावे लगली परी भोला जी के मनवा डोलावे लगली चारों ओर से है ना से चूड़ी खनकाओ कान पर के भागवत है बड़े जगावे के बाबा के हने से कान पर चूड़ी खनकाओ हां बाबा वही में झांकी लेता ले बन कर रही आंखवा बंद करी खन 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 त नाचता लोगावता लो तुरता लो बनावा तब ना हिंदू तेरा मसीह का धयानवा कोई लो जतनवा टूटो ना धयानवा मन मन परिया लजाए लगली रे लजाए लगली त परी भोला जी त परी भोला जी के मनवा डोलावे लगली परी भोला जी के मनवा डोलावे दाढ़ी में दाढ़ी लपटाए लागो हर एक इंसान पर काम वासना जाग गई कामदेव को ऐसा पारा रहे बाकी भोला बाबा तन को सब कोईबो ना कोइले वार्तालाप बीच में ना भोला जी तन को सब कोईबो ना कोइले अब कामदेव को बुझाल कि हमार प्रतिष्ठा हनन हो जाई हमार जब असरे के ऊपर ना पड़ी तो हमार कौन फायदा बा बस लुका के लता कोट्स के पुष्प के बाण चला के हृदय में मारले भोला जी के या अब भोला जी आंख खोल ले बनी दुइये को ना खोल ली ऊपरवा जो रहे एगो बड़की तीसर की मार दाने दे जाइजा वाला अब त लागत कह कामदेव के सामने परत कह कि जर के भस्म हो गइले उनकर मेहरारू रतिया के भी होरा करत कहले कि जा द्वापर में तर भेंट होई कृष्ण के बेटा प्रधुमन के रूप में ही है आ तले बिना अंग के अनंग के सबका पर विराजमान नहीं है अब केहू डरे भोलत नहीं के भोला बाबा से ये दादा सीधा तकले बड़े तो जारी रहले कहीं तिरछो तो कहीं तो झोखा रहूं से कोई
अब बड़ाई को तर धुरान का कहता है भोले बाबा से निराला कोई और नहीं है कि भोलेनाथ से निराला कोई और भोलेनाथ से निराला कोई और नहीं है। हर हर महादेव इनका डमरू डम डम बोले अगम